भोजपुरिया। आप सुन रहे हैं अनिल बिहारी को। दिलवा के बात मैया हो दिलवा के बात मैया दिलवे बतावे कि घरवा में चोरिया है लोगवे करावे कि घरवा में चोरिया है लोगवे करावे कि घरवा में चोरिया। भैया का चाचा कही घर में घुसेला के न धैल का बाट चारू ओर देखेला। भैया का चाचा कही घर में घुसेला के न धैल का बाट चारू ओर देखेला। मौका मिलते ही हो मौका मिलते ही दिल पछुड़िया चलावे कि घरवा में चोरिया है लोगवे करावे कि घरवा में चोरिया। आज बाट हमारा पतोहरा पयाई घरवा के भेद अपन कोई ना बताई। आज बाट हमारा पतोहरा पयाई घरवा के भेद अपन कोई ना बताई। लिखी के गावे अनिल हो लिखी के गावे अनिल बाड़ा समझावे कि घरवा में चोरिया है लोगवे करावे कि घरवा में चोरिया है लोगवे करावे कि घरवा में चोरिया।